حضور نبی کریم رؤوف الرحیم علیہ الصلاۃ والتسلیم جن فرمایو تفسیر کبیر میں امام فخر الدین رازی رحمۃ اللہ تعالی علیہ فرمایو عن النبی صلی اللہ تعالی علیہ وسلم انہ قال اذا انعم اللہ علی عبدہ نعمتا فیقول العبد الحمد للہ فیقول اللہ تعالی انظروا الی عبدی اعطیتہ ما لا قدر لہ فآتانی ما لا قیمت لہ. حضور نبی کریم رؤوف الرحیم علیہ الصلاۃ والتسلیم فرمایو تجرے رب لم یزل پانجے بانے دے متھان پانجے بانے کے نعمت عطا فرمائی دعا جے وقت ان نعمت تے کوئی کیر انسان الحمدللہ چوندو آ त पोइ ख़ालिक काइनात पंहिंजे बाने खे गोया ईअं फरमाईंदो आहे मुंहिंजे बाने खे ॾिसो मां उन पंहिंजे बाने खे उहा शइ अता फरमाई आहे एतिरी नेमत अता फरमाई आहे जंहिंजी का बि क़ीमत न आहे जंहिंजी का बि क़दुरु मंज़िलत न आहे ऐं मुंहिंजे बाने खे तव्हां ॾिसो उनखे गौर फ़िक्र त कयो मां उनखे उहा शइ अता फरमाई आहे जंहिंजी क़ीमत केरु अदा ई नथो करे सघे. इहा हमद आहे इहा तारीफ़ आहे जंहिं वक़्तु गोया असां अल्लाह जी तारीफ़ कयूं हमद कयूं त रब्बे लम यज़ल दुनिया जी जेका बि का दौलत आहे माल आहे बंगलो आहे सभु कुझु आहे फरमायो उहे सभु हिकु तरफ़ पर अल्हम्दुलिल्लाह जंहिं वक़्तु मुंहिंजे बाने चयो इहा गोया हिकु अहिड़ी नेमत आहे दुनिया जा बंगला बि उन जे मुक़ाबले में न आहिनि दुनिया जो ऐशो इशरत बि उन जे मुक़ाबले में न आहे बसि जंहिं वक़्तु इहो मुंहिंजो शुक्र अदा कंदो आहे त गोया दुनिया जी नेमतुनि खां मां वधीक उनखे नवाज़ी रहंदो आहियां. सुभान अल्लाह.